ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने समावयमहि श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं गौगोगण सुमनो गुरुनो गुरुतो बनालय जगतारो जप्रथो जंतो चंद्र कोमोद मोदकः ह्रीं स्वा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं चंद्र रूप चंद्र चंद्रात्मा चंद्रभुजः चंद्र प्रेम चंद्रबिंब चामर प्रीचंद्रः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं चंद्रभद्रज घोराढ्य चंद्रनेत्र चतुर्भुजः चंचलात्मा जरच्छामि जलत्मंजलोचनः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं चित्रोपचन्न भारच्च चलचित्र चिदाचितः चिदानंद चिद चैत्र चैत्र पंचबालकः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं छत्र छत्र प्रदचित्री छत्ररूपी चतां जदः चलः चरद चित्र चन्नघाती चपाग्रह ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं चद्मरूपी चद्महारी चरी चरतरुस्तदा छायाक्षर ज्योति चंद चंद विद्या विनोदकः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं क्षमाकारः क्षमावन्दः क्षमावति प्रभुजः चलघाती चत्रहारी चित्रान्वेषणपालकः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम ह्रीं ह्रीं जनो जनार्दनो जता जतारि युतसंग्रह जतमूर्तिजरादितो जनार्दन प्रचोदयः ह्रीं स्वाहा। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह। ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः।
ओम ह्रीं जं ह्रीं जय दो जगत्ताजा जय माता जय प्रिया जितेन्द्रियो जितारते जितेन्द्र प्रियो जी ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणं सुवर्णरजस्यां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वैमहे श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय वह्यं कामेश्वरमहे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जगदानंददाता जगदानंदकारकः जगद्वंजो जगज्जीवो जगदामुपकारकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् मुक्तिं कामेश्वरो श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जगद्धाता जगद्धारे जगद्बीजो जगत्पता जगत्पति प्रियो जिष्णुरक्षकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जिष्णुमज्जो जिष्णुमुज्जो जिष्णुमूर्ति विभूषितः जिष्णुप्रियो जिष्णुऋतो जिष्णुलोकाभिवासकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम जय पूजकः जड्जर्ता जड्जतता जड्जगत्ता जडप्रियः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जगन्नेता जगन्नाथो जगदीशो जनेश्वरः जगन्मङ्गलतो जीवो जगत्पावनपावनः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जानकी स्वकारि च जानकी दुःखभञ्जनः यजुर्वेदो यजुर्वक्ता जुप्पाणप्रैवते हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जिष्णुर्जिष्णुरतो जिष्णुदाता जिष्णुविनाशनः जिष्णुः जिष्णुभातातो जिष्णुराक्षसघातकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं यदीनामकृहण्यश्च यदीनामृतायिकः जञ्जुरो जुज्जुनमो जञ्जुमातरिसेवितः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं जल्लेरस्त्रोणतो वर्णोर्तोदः टकारान्तकारान्त स्तवर्णस्तप्रपूजकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् भक्तिं कामेश्वर वै श्रवणो ददातु
महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं टिट्टिभ टिट्टिभरता टिट्टिभ प्रियवत्सरः टकार वर्णनिलय टकारार्णवासुदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामान् मह्यं कामेश्वरो श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं टकार वेरणता टकार प्रीदर्शकः नमर्ध्वनतोडको टंकिरी प्राणहारकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं डाकिनी वर्गदाता डाकिनी विनाशनः दिन्यवर्तनकृता डिम्बोडिम्बातिरेतरः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं डक्काडक्का वडक्का वज्रक्का महोत्सवः नान्त्योणं तोणमण्डस्य नसेव्योण प्रपूजकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तंत्री तंत्र प्रियस्तर्वा तंत्रये तंत्रवाकः तंत्रभूज्य तंत्रदा तंत्र विद्या विशारदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तंत्र मंत्र जी तंत्रधारक तंत्रवाक तंत्रवेत्ता तंत्रहर्ता तंत्रयंत्रवरप्रदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तंत्रदाता च तंत्रवत् तंत्रदायकः तत्त्वदाता च तत्त्वज्ञ तत्त्वतत्त्व प्रकाशकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तंत्राज धमनतलातलिवासकः तपस्तव प्रियस्वामी श्रीस्वामी दंपती ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तपस्वी च तपोज्ञाता तापतां प्रकारकः तपस्तपस्तापी तापता तापहारकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तपसिद्धि तपोबुद्धि तपोनिधि तपोप्रभुः तीर्थ तीर्थरथ तीव्र तीर्थवासी हेतु तीर्थतः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं जं ह्रीं तीर्थगुरुस्वामी तीर्थविरोधकः तीर्थसेवी तीर्थपति तीर्थ
तीर्थव्रतपरायणः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं त्रिदोषः त्रिनेत्रस्य त्रिनेत्र प्रिपालकः त्रिनेत्र प्रिदासश्च त्रिनेत्र प्रिपूजकः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं विक्रम त्रिपादोद्वा सरणी सारणी समः तमोरुभेदमोदंसे तमसः समगादकः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं तमोक्तां तमो माली तमोन्तकः तमोक्तां राताम्रोषधि गुणप्रदः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं तैजसा मूर्ति तैजसा प्रतिपालकः तरुण तर्क विद्या च तर्कशास्त्र विशारदः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं तिमिंगल तत्वभर्ता तत्वदाता च तत्ववित्वा तत्वदर्शी तत्वगामी तत्वभुक् तत्वानः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं त्रिदिवं त्रिदिवेशस्य त्रिकालसिद्धमिश्रः स्थाणुप्रियस्थाणुः सर्वतोऽपि च वाचकः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं दया दया रूपो दयान दयापरः दयामूर्तया तथा दया दानपारायणः ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं देवेशो देवतो देवो देव राजाधिपालकः दीनवन्दिनदाता दिनोद्धरण दिव्य दृक्त्वा ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ ह्रीं जं ह्रीं दिव्यदेहो दिव्यरूपो दिव्यात्रविकासकः दीर्घकेशो दीर्घमुच्चो दीर्घसूत्रो दीर्घमुक्तो ह्रीं स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ॐ राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं दीर्घदर्शी दूरदर्शी दीर्घमोहुस दीर्घवः दानवारी दरिद्रारी दैत्यारी दुष्टुमञ्जनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं दौस्त्री दंडी दंडधरो दंजो दंडप्रदायिका दामोदर प्रियो दत्तात्रेय पूजन तत्परः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं धर्वी तर्वति तत्र धर्मरोग विनाशकः धर्मो धर्मादिबोधर्मे धर्मशास्त्रपरायणः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं धर्मात्मा धर्मनेता च धर्मदुक् धर्मधारकः धर्मध्वजो धर्ममूर्ति धर्मराजश्चत्रासकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं दाता देयो धनो धनतो धर्मोदरी धनदात्रविकर्ताजा धनपति प्रतिपालकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं धरणीधर प्रियो धर्मे धनुष्मान् धर्मार्कः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं दात्रे समर्धाता जादात्रे समृद्धपूजकः दात्रात्मा च धरानादो धरानाद प्रबोधकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं धर्मिष्ठ स्तोत्रमकीर्तिश्च धवलो धवलप्रियः धवलाबलभासिता धीरजो धीरबोधनी ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं ध्वनिरूपोधनि प्रणो ध्वनिधर्म प्रबोधकः धर्माच्च ज्योतिरो दातुरो धी विरोधकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नारायणो नरो नेता नदीसो नरवानरः नदी संक्रमणो नाट्यो नाट्यवित्ता नरप्रियः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय
रसयसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नारायणत्वगो नन्दी नन्दी भृङ्गीगणाधिपः नन्दिकेश्वरो नमः नन्दिकेश्वर पूजकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो त्वमावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नरसिंहो नटीनर्मे नखयुद्धविशारदः नखायुधो नलोनिलो नरनील प्रमोदकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो अमावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नवद्वारपुराधारो नवद्वारपुरात्मः नर नारायण शुचो नखराद महेश्वरः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नखदौस्त्रायुधो नित्यो निराकारो निरञ्जनः निष्कलङ्को निर्मच्यो निर्मलो निर्ममो नखः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं नगरग्रामपालस्य निरन्तरनागारवः न कन्याविध्वंसे नागारे प्रीनागरः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं पीताम्बरः पद्मनाथः पुण्डरीकाक्षभवनः पद्माक्षपद्मवक्त्रस्य पद्मासन प्रपूजिकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं पद्ममाली पद्मनः पद्मभूषणतत्परः पद्मपाणिः पद्मवादः पुण्डरीकाक्षभवनः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं पावनः पावनात्मा च पावनात्मज पापः परः परतरः पद्मः परमः परमात्मकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं पीताम्बरप्रियः प्रेम प्रेमदः ब्रह्मपालकः प्रौढः प्रौढतरः प्रेतदोष प्रेतनाशकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं प्रपञ्चनान्वयः पञ्चमञ्चाक्षरवणप्रियः अन्नकारिः प्रतापी च प्रबन्धपरदोषः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान्
कामकामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 परावचारसमनः परसैन्यविनाशकः प्रतिवादिभुस्तमः पुराधारः पुरारणुत्तो ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणं सुवर्णकस्य चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसर्यसाहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पराजितः परब्रह्म परात्पर परापरः पातालपुराणस्य पुरातनबलमङ्गमः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणं सुवर्णरजस्रयां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पुराण पुरुष पूज्यः पुरुषार्थः प्रपूरकः लवंगे सह परास्वपे मृतिकः पृथ्वीपतिः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणं सुवर्णरजतश्रयां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पुण्यशीलः पुण्यराशिः पुण्यात्मा पुण्यपालकः पुण्यकीर्तिः प्राणद प्राणपोषकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 प्रवीणस्य प्रसन्नस्य पार्थध्वजनिवासकः पिङ्गकेशः पिङ्गरोमा प्रणवः पिङ्गलप्रणः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पराशरः भर्ता विप्ला प्रसिद्धः पुण्यश्लोकभरादितः भरतमः पुरुषपुमान् ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पुराधरश्च प्रत्यक्षः परमेति पितामहः उल्लारविन्दवदनः कुलत्कलकमलोचनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 पूत्कारः पूज्य बोधमन्त्रपारायणः सुबडिगात्रिवाच्यापुलन्दीवरलोचनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 वायुरूपी वायुत्व वायुवात्मा वायुनाशकः वरो वरचरो बालो बालत्रातादु बालकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यं कामेश्वरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 विश्वेश्वर विश्वनाथश्च विश्वात्मा विश्वपालकः विश्वदाता विश्वकर्ता विश्ववेत्ता विश्वाम्पतिः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णं हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे
समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं विमलोमलज्ञानबलानन्दायिका विमलोत्परभक्त्रश्च विमलात्मा विलासकृत्तो ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं बिन्दुमाधु पूज्यश्च बिन्दुमाधव सेवकः बीजदो वीर्यदो बीजहरि बीजप्रदो विभुः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं विजयोपजघर्ता च विभूतिभूतायिकः विश्वञ्जोऽस्यञ्जो विसर्ता विराट्तनुः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं तुलाकारताराते वसुदेनो वनप्रदः ब्रह्मपुच्छो ब्रह्मपुरो वानरो वानरेश्वरः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय प्रसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं बलिबन्धनप्रतिष्ठिता विश्वप्रतिष्ठितः विभोक्ता च वासुदेवो वीरवीरो वसुन्धरः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं वनमाली वनध्वंसे वारुणो वैष्णोबली विष्णु प्रियो विष्णुसेवी वायुगतिर्विदुः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं विपत्मा वायुंश्च वेद वेदांग पारकः वरुत्वान् भुत्वादो वरुत्कायो वरुध्यसाः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं वरुत्रासो वरुत्बाहु वरुन्मूर्ति वरुत्तदे वरुत्मान वरुज्जंगो वरुत्कायो वरुत्करः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं वरुत्कति वरुत्पुच्छो वरुल्लोक बलप्रदः बृहत्सेव्यो बृहत्शक्ति बृहद्विद्या विशारदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं बृहल्लोकरतो विद्या विद्यादाता विदिक्पतिः विग्रहो विग्रहर्तो यादिनासी व्यादिदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह ओम राजाधिराजाय परसय्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय भक्त्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं विशिष्टोबलधाता जाविकिरणः विनायकः वराहो वसुदानन्दो भगवान् भौवञ्जनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां
रजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् कमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 भक्त्युतो विकृताय भगो भृगुतिप्रियः भव्यो भक्तोर्ध्वजे भवाङ्गिरे वैनासनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 माधवो मधुराणदो एकनाथो महामुनिः मायावतु मनस्विजा मायातितो महोत्सकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 वैनाकबन्धुतोमोदो तनोवेगि महेश्वरः मायानक्षत्राक्षस्य मायानक्षत्रविष्णवः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् कमे श्रवणे श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 माया श्रेयश्रेयो माया विध्वंसुकमयः वरोऽयं प्रोऽयं यो यमदुःखनिवारणः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 यमुनातीरवास्य यमुनातीर्थचारणः रामो रामप्रियोर्म्यो राघवो रघुनन्दनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 रामप्रभुजघोरुद्रो रुद्रशिवी रमापतिः रावणारी रावणादुत्रो रघुपुङ्गवः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 रक्षोघ्नो रामदूतस्य रामेष्टो राक्षसान्तकः रामभक्तो रामरूपो राजराजो रणोत्सकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 लङ्काध्वंसको लङ्कावद्घातीलताप्रियः लक्ष्मीनाथप्रियो लक्ष्मीनारायणात्मपालकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 लवणाब्धहेलिकस्यालङ्केन सुब्रह्मण्यः ब्रह्मस्वरूपी ब्रह्मात्मा ब्रह्मज्ञो ब्रह्मपालकः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः ओम राजाधिराजाय प्रसह्य सागिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कवकामान् मह्यं कमे श्रवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं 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 ब्रह्मवादी च विक्षेत्रं विश्वभीतं च विश्वदृक् विश्वम्भरो विश्वमूर्ति विश्वाकारो अध विश्वदृक् ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो नमावः
ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं स्वात्मा विश्वेभ्यो विश्व विश्वे सुरो विदुः सुक्तः सुक्तप्रसुक्तः सुक्तात्मा च सुप्रदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं सर्वरीपसुरस्य शाराभस्य सुहृदेश्रवाः शाकम्भरी शक्तिधरः शत्रुघ्नः शरणप्रदः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं शंकर शांतिसंतः शिवशूली शिवाच्युतः श्रीरामरूप श्रीवासः श्रीप्रदः श्रीकरशुचिः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं श्रीसः श्रीधः श्रीकरच्चा श्रीकान्त प्रीश्रीनिधिः षोडश स्वर संयुक्तः षोडशात्मा प्रियंकरः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं षडाङ्गस्तोत्रनिरतः षडानन प्रपूजकः षट्क्षेत्रवित्ता षड्बाहु षट्स्वरूपः षडूर्मिवः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं सनातनः सत्यरूपः सत्यलोक प्रबोधकः सत्यात्मा सत्यदाता च सत्यव्रतपरायणः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं सौम्यः सौम्यप्रदः सौम्यपालकः सुग्रीवासुरः संसारभयनाशनः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं श्रोत्रात्मा सूक्ष्मसंज्ञस्य सोलः सर्वगतिपुमान् सुरभिसागरसेतुः सत्यपराक्रमः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं सत्यगर्भः सत्सेतुः सिद्धस्तु सत्यगोचरः सत्यवादी सुकर्मा च सदा आनन्दैकीश्वरः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामाय वन्द्यं कामेश्वरमयि श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम ह्रीं यं ह्रीं सिद्धिः साध्यः सुसिद्धश्च संकल्पसिद्धिहेतुः सप्तपातालचरणः सप्तार्षिगणवन्दितः ह्रीं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्यसाहिने नमो
वयं श्रवणाय कुर्महे समे कामान् कामान् कामे सुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम नीं यं नीं सप्ताब्जलङ्गुणविरः सप्तधिकोर्मण्डलः सप्ताङ्गराज सुकृतः सप्तमातुरो निषेवितः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसन्यासायने नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामे सुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम नीं यं नीं सप्तजिन्दोनिधिः सप्तसत्वातालसंश्रियः सङ्कर्षणः सहस्रास्यः सहस्राक्ष सहस्रवात् हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामे सुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम नीं यं नीं हनुमान् हर्षदाता च हरो हरिरीश्वरः श्रुतराक्षसघाती च श्रुतनः शान्तिदायकः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामे सुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम नीं यं नीं अनादिस्वानन्दस्य आनन्दो अध्यात्मोदकः येन्द्र ईश्वोत्तमश्चिव उन्मत्तवृषवर्धितः हरिं स्वाहा ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामे सुरवै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम नीं यं नीं त्रिवर्ण त्रिपादोपेतो ऐश्वर्य औषधि प्रियः औषधं स्वां जीव अकार सर्वकारणः हरिं स्वाहा ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमो नमः ओम हिरण्यवर्णां हरिणीं